जेकर खुद चाल चरित्र चेहरा उनका पार्टी के अस्तित्व संदिग्ध बा। अच्छा, ओकरा बात पर केहू भरोसा कैसे कर सकत है? अभी प्रशांत किशोर कितना असर डाली एनडीए पे? कुछ नहीं, नथिंग आया राम गया राम है। उजागर हो तू जवाब दो, लोग से जवाब तू मांगो तार आ तहरा पर पूछल जे तू जवाब ना देबो, तू मने विक्टोरिया हुआ रउआ हेंगन खुलियाम बोलते नहीं, खुलेआम सही कहते नहीं रउआ पर आरोप और पर्चा खोल कुछ दिया। लगा दे सब कौन सी बनी का ओकरा खातिर हमई के हमनी के छोट नेता बड़ा नेता नहीं किसन काय करता बनी सन इन हमनी से बॉस करे के लायके नहीं खनु। अच्छा, ओकरा में बहुत औकात रहे तो 2019 के चुनाव में खटिया बिछाओ तो उत्तर प्रदेश में कहने से का हाल भाई पड़ गया 17 के भगवा कलर के का राज बा? तो भाई वो जाने, कंपनी जाने, एप्पल कंपनी हर क्यों लेके वीडियो मेड इन इंडिया एप्पल बनता। अच्छा, भगवा कलर, भगवा कलर हो सकता हुई। आज एक बार फिर हम मौजूद बानी गोपालगंज के पूर्व जिला अध्यक्ष, बेतिया के वर्तमान प्रभारी, भाजपा के पुराना कार्यकर्ता विनोद कुमार सिंह जी के पास, जो उनके हमारे पॉडकास्ट में मेहमान बनी। बहुत बहुत स्वागत बरौर। बहुत बहुत धन्यवाद। आजकल बहुत चर्चा के विषय बा कि एनडीए के सुपड़ा साफ होखे वाला बटे। प्रशांत किशोर जी के माध्यम से कहल जाता कि एक से एक घोटालेबाज सामने आओ तरन, तो एमे कितना सच्चाई बा रउआ हिसाब से? रउआ भाजपा के पुराना कार्यकर्ता बानी और एनडीए के जोर शोर से प्रचार चलता अभी। देखिए रउआ जेकर नाम लेता नहीं जी, जेकर खुद चाल चरित्र चेहरा उनका पार्टी के अस्तित्व संदिग्ध बा। अच्छा, ओकरा बात पर केहू भरोसा कैसे कर सकत है? जौन आदमी 2022 में अपना पार्टी के गठन करता आ 2022 में ही यात्रा निकाला था जनसुराज अभियान के अंतर्गत कि हम गांव गांव बिहार में घूमे, लोग से राय करे, लोग के अगर इच्छा हुई तो फिर हम पार्टी के गठन करें। तो जौन पार्टी के ऑलरेडी 2022 में चुनाव आयोग में रजिस्ट्रेशन हो चुकल बा आ ओकर गठन 24 में 2 अक्टूबर के करत रहे पटना में, तो ओकरा से बड़ा झूठ का हो सकता? वो तो खुद झूठ के कगार पर खड़ा बड़े, झूठ के बिल्डिंग पर खड़ा बड़े, पूरा का पूरा उनकर बातें 100% झूठ बात बोले ले, कोनो एको गो बात सच ना बोले ले। लेकिन अपार जन समर्थन मिलता है उनका। जन समर्थन बा, उनकर खेला का बा कि जोन ए बरा बिहार में चुनाव के समय चलता जी, तो जे मुखिया जीत जाला वो विधायक बने के सपना लागला देखे, तो ओइसन ओइसन राजनीतिक लोग के जे राजनीति कर ताटे ओकरा लोग के महत्वाकांक्षा के हवा देवे के काम करले। अब एगो विधानसभा में 5 आदमी गोइल मिले, सब लोग के कान में फूंक के कह दिए कि जा तू तैयारी कर, तो बस वो लोग तैयारी करता लोग। ओकरा बाद से कहीं भी रैली होकर होखेला, सभा होखेला, तो सेंट्रलाइज व्यवस्था देखिए वो तो एक तरह से पूरा इलेक्शन मैनेजर हटे, पुराना इलेक्शन मैनेजमेंट के काम कर कैले बड़े, वो तो सब जानते रहे तरीका। तो सेंट्रलाइज उनकर व्यवस्था रहेला, कहीं व्यवस्था लागेला कार्यक्रम होखेला तो 125 बस उनकर फिक्स बा, नाम ना रखे के बा जिला में बस के ठेकेदार, ओकरा के लगे उनका पार्टी कार्यालय से फोन जाई आ 125 बस जितना उम्मीदवार जिला भर में बालू सब लोग को लगे बस चल जाई, उनकर 125 बस डिस्ट्रीब्यूट हो जाई। अब वो लोग 500 200 300 जेकर जौन औकात बाटे अपन लोग ले आवे के क्षमता बा, उ लोग के ले आके बिटोर के ले आके भर दी, काम खत्म हो। ये तो सारा पार्टी करता ना, भाजपा ना करले, भाजपा ना करले। कार्यकर्ता हमनी के बस देनी सन जी, हमनी के अपना पंचायत अध्यक्ष के बूथ अध्यक्ष के वाहन मुहैया करानी सन जी, रैली खातिर, लोग स्वतः चढ़ेला। नरेंद्र मोदी जी के रैली के ई पोजिशन हो गई कि हथुआ विधानसभा ऐसन जहाँ भाजपा आज ले लड़बे ना कल 95 के बाद, जदयू के सीट बा, आ मोदी जी के सभा में जाए खातिर 54 बस लोग गई, ओकरा बाद से भी बस के मारा मारी रहे, सवारी ना मिलल। लोकप्रियता बा मोदी जी के लोकप्रियता बा। तो हमनी के तो आज ले पैसा दे के लिए नहीं कर याद नहीं किया, पैसा दी कहाँ से, आई कहाँ से पैसा? अच्छा, मेन मुद्दा बा कि जौन आरोप लगावत रहन घोटाला के, हाँ, प्रशांत किशोर जी, ई एनडीए के ऊपर कितना असर करी और उनकर मजबूती का बा लगाए के पीछे, जिससे आरोप लगाए के केकर? हम संजय जायसवाल से शुरू करता नहीं जी। संजय जायसवाल जी पर वहाँ के आरोप लगौनी, प्रशांत किशोर जी पेट्रोल चोर कहनी, ओकरा बाद से ओकरा अलावे भी कुछ कहनी कि हाईवे रुकवा, हाईवे नहीं, ओकरा बाद बोलले कि वो जा ओवर ब्रिज बनल बा, रेलवे आरओबी बनल बा, कि ओकर अलाइनमेंट चेंज हो गई। जी, तो
तो संजय जी आरटीआई से विभाग से ओकर केहू कार्यकर्ता आरटीआई से लेलस, विभाग से आरटीआई मंगलस। आरटीआई में लिखल कि कहीं अलाइनमेंट चेंज नहीं भइल एकर, ना कोनो चेंज होगे के प्रयास भइल, ना चेंज होगे कोनो प्रपोजल रहे, बात खत्म हो गई। दोसर घोटाला कहले कि पेट्रोल घोटाला। पहला बात संजय जायसवाल जी के पंप ना हो, ओकरा परिवार के उनकर भाई भतीजा के होई पंप, तो पंप होई तो पढ़ल लिखल कहत रहे कि हम बहुत पढ़ल लिखल विद्वान होई। तो रउआ बताई कोनो दुकानदार से उधार बाकी दियाला सामान हमनियों के लेनी सन, तो पर्ची लिख के देनी सन अपना आदमी के, हाँ कि 5 गो साबुन ले आओ, जी चाहे 5 लीटर पेट्रोल ले आओ। वो आदमी पर्ची ले आके ओकरा के दे देला कि भाई दो हई सामान मंगनी है वहाँ के, रिसीविंग हो जाला। और सामान ले गया। पीछे लिख दिलस कि 5 पीस साबुन पाया आ चाहे 5 लीटर पेट्रोल पाया। 5 लीटर पेट्रोल लेलस, 5 गो साबुन लेलस, जी अपना घरे गइल चाहे हमरा घरे गइल जहाँ अइलस, जी पंप वाला तो दे दिलस 5 लीटर पेट्रोल उनकरा के। हाँ हाँ ई थोड़े बा कि रुआ मांगे डिमांड करे 5 लीटर पेट्रोल आ पंप वाला दे दी 50 लीटर पेट्रोल। आ नहीं कोना कैसे होई? तो जे जौन डिमांड करी, जौन ऑर्डर करी विभाग, अगर नगर महानगर निगम, नगर निगम बेतिया अगर वो पंप के ऑर्डर करता कि भाई हमरा BR 22 47 68 चाहे कोनो गाड़ी में, कोनो टिपर में, ट्रक में, चाहे जेई में हेतना लीटर डीजल का आपूर्ति करो, डिमांड करी उ, ओकर लॉगबुक भराला गाड़ी के एवरेज के सब उखाला। तो पंप वाला अपना मने ओकरा के 50 लीटर के डिमांड 100 लीटर भर दी आ फिर 100 लीटर के बिल लेके जाई ना। आ जे डिमांड भेजले बा उ चेक करी कि ना अपन। तो ई सब देखी ओकर आदत बा। जन लइका ना खलसन थूक दर्शन के ऊपर चल जाई, तो केहू देखी कि भाई दगा थूके वाला पागल आवत तो हट जाई, अलगे हट जाई, बाहर भाग जाई। तो प्रशांत किशोर जी के हाल ये हो गई बा, केहू के थूक देता रहे, जवाब नहीं देत, पत्रकार ओकरा पर क्रॉस क्वेश्चन करता तो तुम तलाक से बतियावत रहे। पूरा का पूरा उतना बड़ा झूठा कोई आदमी नहीं है। चंदा कौन देता है, बोल रहा है अपने बयान में कि हम बहुत लोग के लिए काम करते हैं, किसी को राज्यसभा में भेजवाते हैं, क्योंकि मंत्री बनवाओनी केंद्र में, ओकरा खातिर मदद करनी, लॉबिंग करनी, हम काम करनी, तो पैसा दिला हमरा के। तो ई तो राजनीतिक दलाल नु हटे, दलाल नु होनी। प्रशांत किशोर राजनीति का दलाल है। अरे वो कहने तू तड़ाक से बात करता हाँ, है, मतलब हाँ तो उससे उनका कोई छवि ना क्रॉस कहे के मने कि उनकरा अनुकूल प्रश्न के पूछता तो ठीक बा, जी जहाँ उनकरा विपरीत प्रश्न के पूछ दिया तो तुम तक लागत रहे करे का हो। तो ये कितना सही बा राजनीति का? तो पूरा का पूरा प्रोपेगेंडा पॉलिटिक्स है, पॉलिटिशियन है उसके पास। कौन उसके पास गया है, किसको लाया है? किसी अच्छे आदमी को लाया है क्या? जितने अधिकारी हैं रिटायर्ड प्रोमोटिव अफसर जो पूरा डुबकी लगाए, पूरा नौकरी जिंदगी भर वो लोग उनके पार्टी में चले गए, कौन है उनमें, कौन गया है? तो आए दिन एक से एक घोटाला के मतलब उजागर करते रहना। भाई अभी मेरे और कहा- अभी और लेके वो तैयार बढ़न की अच्छा, एनडीए के एकदम साफ कर दे। अभिनव जी रउआ सामाजिक रउआ जीवन में बानी, जी जमीन रजिस्ट्री हम कराए हाँ। तो रउआ ना निकाल जाके कागज, बिना आधार कार्ड और पैन कार्ड के जमीन रजिस्ट्री होखेला। कभी ना। आ जब जमीन हम रजिस्ट्री कराए, जमीन किने अपना के, तो हम अपना इनकम टैक्स के रिटर्न में दिखाएब कि ना दिखाएब? हम नाइयो दिखाएब तो ऑटोमेटिक सिस्टम जोन बाटे इनकम टैक्स लगे चल जाइए हमारे कार्ड, हमार रिटर्न आ ओकर रिकॉर्ड में मत भिन्नता रहते इनकम टैक्स पर नोटिस करी। तो अगर अशोक चौधरी जी 100 करोड़ की जमीन लिखे लोग हैं, उनकर पर्जन लिखे लोग हैं, तो हर साल अपन रिटर्न भर तो की हैं। बिहार सरकार के मंत्री बड़े, मुख्यमंत्री जी के आदेश बाकी सब मंत्री लोग के हर साल 31 जनवरी के अपना पूरा अपना आय व्यय के बेरा दे के बा, रिटर्न दे सरकारों को देवे के बा, इनकम टैक्स के अलावे। तो सब पब्लिक डोमेन में रखल बनू। तो इमें रउआ नया बात का कहतनी, घोटाला ई होत नु, घोटाला के माने ई नु भइल कि सरकार के कोनो पैसा आई रहित के लेके भाग गलियन। लालू यादव कइले चारा के पैसा आइल, जानवर के चारा खियावे के, ढुलाई करावे के, तो लगल स्कूटर पर ढोए, साढ़ के टेम्पू पर लगल भूसा ढोए। अच्छा, तो घोटाला कह देला से हो जाला कि एकर कोनो प्रशासनिक कुछ नहीं है। प्रशासनिक प्रक्रिया अगर घोटाला भइल बा, सारा नेता अगर घोटाला कइले बड़े, हाँ। तो ई सबसे उनका लगे तो बिहार के बड़का वकील बड़े गिरी जी हाँ, जिनकर लाख लाख रुपया फीस हो, उनको नेता भइल बनी गिरी जी। हाँ, बिना फीस के वो केहू के गरीब के मौत ना कोई लोग के मोटका इंजेक्शन लगा के पैसा ले वाला वहाँ के बानी नेता भइल बनी। तो किसको दी वहाँ के जाके? मंगल पांडे जी पर को दी, दिलीप जायसवाल जी पर को दी। अरे मुकदमा भइल बा सम्राट चौधरी पर, तो कहाँ सम्राट जी को तरह मुकदमा नहीं भइल? वो तो हल्फनामा दिले बड़े अपना
कि हमरा पर मुकदमा बा, हमरा पर अगर पुलिस केस होई हम चुनाव लड़े तो हल्फनामा देब हम। हाँ, अगर सम्राट चौधरी अगर कोनो मुकदमा आपराधिक मुकदमा छिपौले बड़े तब वो दोषी बड़े जी तो ओकरा पर कार्रवाई करवाओ सु चुनाव आयोग से, हम कोर्ट ये से। जाने के चाहत रहे जैसे पब्लिक के बीच जो रूमर्स बैठे तो ये प्रशासनिक प्रक्रिया वाला की कह दिला से घोटालाबाज हो जाला, हम तो कहतनी कि अभिनव कुमार डाकू हवन, लोग मान जाए। तो ये बात भई। जो खुद आदमी बिहार में रह करके और दक्षिण बिहार के बड़े बड़े पूंजीपतियों से पैसा ला रहा है, लॉटरी ऑनलाइन गेमिंग वाला से पैसा लेला चंदा, ही मोदी जी बंद कैले बड़े गेम ऑनलाइन लॉटरी के बंदी कैले बड़े, तो सॉरी तो ऑनलाइन गेमिंग बंद कर दिले बड़े, तो गेमिंग वाला से ले बड़े पैसा कि हमारे सरकार बनी तो हम बनाए। वो का जानता हूँ, तो फोटो देखा था कि बाप रे सभा में 5-5 हजार लोग के भीड़ होता टे, सरकार इंगरे बनता, का जानता हूँ आदमी साउथ के। रउआ हेंगन खुलियाम बोलते नहीं, खुलियाम सही कहते नहीं, रउआ पर आरोप और पर्चा खोल छू लगा दे सब कौन सी बनी का हूँ ओकरा खातिर हमई के हमनी के छोट नेता बड़ा नेता नहीं जन काय करता बनी सन, इन हमनी से बॉस करे का लायके नहीं खनु। अच्छा, ओकरा में बहुत औकात रहे तो 2019 के चुनाव में खटिया बिछाओ तो उत्तर प्रदेश में कहने से का हाल भई, उनकर बहुत औकात रहे। तो बिहार में 15 में ठीक बा भाजपा के विपरीत रहे, काहे ना जितवा दिले गठबंधन के लोग के ओकरा जितवा दिले। 19 में काहे जितवा दिले, काहे जीत गई भाजपा, 20 में काहे जीत गई भाजपा गठबंधन। ये राजनीति के प्रक्रिया का बा, कभी गरीबी कभी पलायन कभी ना देखी 2005 के पहले बिहार में 11% पलायन रहे, आज पलायन 2% पर आ गई बाटे। ये तो प्रोपेगेंडा फैलावल जा रहा बा, लोग के झूठ बतावल गया कि वोटर अधिकार यात्रा आई रहा वोट चोराव के, केकर वोट चोरी भइल, रुआ घर चोरी भइल बा वोट के ना कभी मतलब सब जुड़ल। रुआ घर में था, रुआ जहाँ रहनी मोहल्ला में बुझाता कि सारा गरीब कमजोर लोग रहेला क्योंकि जुड़ल बा ना ना तो वोट तो टोटल तो बांग्लादेशी या रोहिंग्या मुसलमान के वोट कटल बटे, वही खातिर यात्रा भइल। तो का मने भारत में बांग्लादेश के लोग वोट दी, रोहिंग्या के लोग आके वोट दी। जनता के सामने मुद्दा क्लियर नहीं होत कि राजनीति कौन आधार पे होता, कभी गरीबी कभी पलायन कभी जातिवाद कभी परिवारवाद कभी घोटाला। देखिए कांग्रेस 70 साल शासन कैलस, 70 साल में आरक्षण ना दिलस। हाँ लालू यादव बिहार में 15 साल शासन कैले, ना महिला के आरक्षण दिले पंचायत में, ना नगर निगम में, ना ओबीसी एबीसी के आरक्षण दिले, ना दलित के आरक्षण दिले। ओकरा कहीं ना अगला पिछड़ा याद आयल, ओकरा केहू दलित पिछड़ा याद ना आयल पूरा शासन काल में। नीतीश जी भाजपा के शासन बनल तब जाके पंचायत में महिला के आरक्षण मिलल, तब जाके पंचायत में ओबीसी एबीसी के आरक्षण मिलल, तब जाके पंचायत में दलित के आरक्षण मिलल। ये आज प्रतिनिधित्व तो मिलता सब लोग के। तो कबो कांग्रेस तो आरक्षण के विरोधी रहे, मंडल कमीशन के रिपोर्ट का नाम इंदिरा गांधी के समय आ गई रहे, राजीव गांधी अले, नरसिंहा राव अले, कहीं ना लागू भइल। तो बीच में आ गई का नाम वीपी सिंह जी लागू कैले, भाजपा के समर्थन से लागू कैले। आ राजीव गांधी राहुल जी के बाबूजी जी रहनी वहाँ के 3 घंटा ओकरा विरोध में भाषण देनी। जनगणना वो लोग 70 साल शासन कैले याद ना आई, अगला पिछड़ा याद ना आई। अब चुनाव अल बिहार के सब याद कर लोग के सब। अभी प्रशांत किशोर कितना असर डालिए एनडीए पे? कुछ नहीं, नथिंग आया राम गया राम है। ई भानुमती का कुनबा जोड़ले अनुभव कामे ना आई इतना। कौन अनुभव बा, का अनुभव बा महाराज? उतना बड़ा लिस्ट लेके बैठे। अरे भाई उतना बड़ पैसा वाला बिहार में के बा? हाँ हैं जे फर्जीवाड़ा करता, चंदा लेता एनजीओ के नाम पर खर्चा करता अपना से, वो तो खुद घोटालेबाज है ना। अच्छा, उसका एक एनजीओ है, वो जितना चंदा लेता है उसके नाम पर लेता है और खर्चा करता है अपना पार्टी का। तो उधर कहत रहन कि हमरा ऊपर आरोप बाटे, कौन जी हमरा ऊपर आरोप बाटे तो केस कर दो लोग। कि केस कर देलू प्रशांत किशोर समय तो लोग केस करबे करू करी। आरोप कौन? आरोप तो सत्य बाटे, उजागर होइल तू जवाब दो, लोग से जवाब तू मांगत रह। आ तहरा पर पूछल जे तू जवाब ना देबो, तू मने विक्टोरिया हुआ, अमेरिका का नाम इंग्लैंड के महाराजा हुआ, का हुआ तू? तारा के तो पैदा करे वाला भाजपा के नरेंद्र मोदी तरह के पैदा कैले। 2012 में तरह के अमेरिका से आई रहा अपन बउआ तरह ले कैले तरह के, तो बनौले तरह के कौन लायक तरह के लोग जानल। नीतीश जी के बुद्धि हेराई रहे कि तरह के अपना घरे बैठा ले तार का औकात रहा बिहार में। दूसरा पार्टी में गोल के बा, भाजपा से, जदयू से,
कांग्रेस से ये लोगन गइल बा। तो जब सारा पार्टिए खराब बा, ईमानदार बा, तो जो लोगवा के लेके आइल बड़ तू लोगवा आके बढ़िया हो गइल तरह यहाँ। तो और का नाम बा कि उनका राजनीतिक गुरु एनडीए ही रहल बा। एनडीए ना भाजपा। भाजपा। हाँ भाजपा बुरा के पैदा कइलस। ई जोन विदा बा इलेक्शन मैनेजमेंट के, जोन इलेक्शन के काम करे वाला, तो विदा भाजपा इजाद कइलस, उनकरा के ले के सिखौलस। उनकरा के उतार ले नरेंद्र मोदी कोनो योजना के प्रचार प्रसार करे खातिर ले ले मोदी जी रहले मुख्यमंत्री ले के बोला के ले ले योजना के प्रचार प्रसार करे खातिर डिजिटल के माध्यम से। हाँ डिजिटल माध्यम से ना, ओकर माने व्यापक तरीका से ओकर प्रचार तरीका रहे जी। अब हमनी के संग नइखन भाजपा में 14 में कह तरह मुख्यमंत्री प्रधानमंत्री बना देनी, 19 में इनकर घर के लोग आइरे बनावे, 24 में इनकर के आइरे बनावे। जनता जरा संगे रही प्रधानमंत्री बनी, मुख्यमंत्री बनी, इनकरा बनौले कुकुर लेना बनी कुछ। मतलब ई काम जोन सीख ले रहलन करे इलन ऐसा नहीं सर, अरे मतलब करे लगा ऐसा हजारों लोग करता नु, हजारों कंपनी बा, आई अपने आप के गुरु मान लेला। गुरु जबरदस्ती मन ले बड़े अपना के नु। ए बेरा युग में केहू चेला बटे ये गुरु बनल बड़े ना, सब गुरु घंटाल वालो के पूछता प्रशांत किशोर के बिहार में। तो ई घोटाला के जो आरोप बटे सब, अरे भाई जनता के ऊपर कोनो असर ना आई। अब देखिए कांग्रेस सरकार उधर है साउथ में, ममता बनर्जी है, सब इंडी गठबंधन के लोग हैं, वो इसके फाइनेंसर हैं। तो फाइनेंस क्या कर रहे हैं बिहार में एनडीए को कमजोर करने के लिए। तो ये तो एजेंट है ना उन लोग का, इंडी गठबंधन का प्रशांत किशोर एजेंट है, वोट काटने के लिए खड़ा हुआ है यहाँ पर कि भाजपा का पीछे जो लोग। हाँ देखिए ना भाई कौन है के बाई करा लगे, कोनो साधु सन्यासी लोग देता पैसा के रखे, जॉन विंगर बैकअप बस सब कांग्रेस सांसद है वो, कौन रेड्डी है, हनुमंत कौन रेड्डी है, कांग्रेस सांसद है वो, कौन रेड्डी है कोई। तो उहे प्लान के तहत काम करते रह एकदम ही वो पैसा इनकर कामे ही हटे। तो बुझल में जो तिकड़म जो करल चुनाव के पीछे पीछे पर्चा बंटवावे उसे ना फेल हुई बिहार में। बिहार में जनता जागरूक हो गई बा, तो पार्टी बना के वोट काटे आइल बड़े, वो तो बिजनेस करे आइल बड़े नु, वो डील कैलो कि एक आध इतना वोट काटे में इतना वोट काटे। हाँ काट लिए साफ हो जाए। लोग बेवकूफ बा, बिहार के लोग बेवकूफ बा, सरकार बनी। अरे बिहार के लोग बा उड़द चिड़ै के हरदी लगावला। अभी कौन अभी प्रशांत किशोर के पता नहीं है अभी, तो वो तो बिहार के हुआ, बिहार के हूँ रहल नहीं बिहार में, अभी लड़का में बिहार रह है, कितना गंगा जी में पानी बह गए रहे। प्रशांत किशोर के पता लग जाइए, अब चुनाव होते बस। हाँ फिर से एनडीए सरकार बनी एकदम 225 फिर से नीतीश। अच्छा नया जीएसटी लागू भइल बा। हाँ। ये कितना असर मतलब जनता के ऊपर, जैसे ये भी कहल जाता है कि जीएसटी खुद मोदी जी लगैलन और फिर ओकरा घटाओ तरन। देखिए जीएसटी टैक्सेशन सिस्टम हटे जी, इंटरनेशनल आधार पर जीएसटी पूरा वर्ल्ड में वर्ल्ड वाइड बा, 2-4-5 कंट्री के छोड़ दे तो जीएसटी पूरा वर्ल्ड वाइड बा, टैक्सेशन के व्यवस्था है। पहले कहाँ 1 लाख करोड़ के ले वैट आवे, वैट सेस कितना ड्यूटी लागे, 100-150% का वो सामान पर ड्यूटी लागे पहले, सबके एकीकृत क के जीएसटी आई। जीएसटी आई, जीएसटी से अच्छा कलेक्शन 2 लाख करोड़ ले कलेक्शन महीना हो गई बटे। आखिर में टैक्स लोगन देता टे, वो लोग देता रहे, लोग आजो देता रहे, बीच में होकर कहीं चोरी चमारी होक है, चोरी चमारी बंद हो गई। जब टैक्स सरकार के भरपूर लागल मिले तो सरकार कहलस कि जब टैक्स हमारा जो हमारा टारगेट पर ऊपर होता है तो बाकी जो एक्स्ट्रा होता है अगर टैक्स बढ़ल बा हमारे लगे तो जनता के लाभ मिले के चाहिए, सरकार कम कर दिलस। बहुत पहले अलग अलग जगह टैक्स लागत रहे, जौन एक जगह भेल जीएसटी में हर टैक्स के मिला के एगो जीएसटी, कहीं सिर्फ एक पॉइंट पर जीएसटी लगता है। जैसे विपक्ष कहता कि टैक्स जीएसटी बढ़ैलन मोदी जी या फिर घटाओ तरह। पहले का रहे वेट में का रहे, वेट न रहे, अलग अलग रहे, वेट रहे, पहले भी वेट रहे, हर राज्य में अलग अलग रेट रहे। बिहार में कुछ सब एक रेट हो गई, पूरा देश में एक समान, एक देश एक टैक्स हो गई। अब ओई में हाँ ओकर स्लैब कम भइल हटे, आम आदमी कितना फायदा भइल हटे, एगो साबुन पर 3-3 रुपया दाम कम भइल। लेकिन महंगाई तो बढ़ल बा ना, कहाँ महंगाई बढ़ल बा, मतलब पहले शुरू में महंगाई बढ़ल, फिर 2014 के पहले सिलेंडर लेवे के लाइन लगे, याद बा नु, एक ट्रक सिलेंडर आवे एजेंसी में तो लोग के लाइन लगे। और आज देखनी है एप्पल के आईफोन 17 लॉन्च भइल तो में लाइन लगा रहा लेवे के, तो महंगाई कहाँ बढ़ल बटे। लड़े कहिए कि महंगाई नहीं बढ़ा है, लोगों का क्रय क्षमता भी बढ़ गया। 17 के भगवा कलर के का राज बा, तो भाई वो जाने, कंपनी जाने, एप्पल कंपनी
हर क्यों लेके वीडियो मेड इन बनावत इंडिया, भगवा। मेड इन इंडिया एप्पल बनता। अच्छा, भगवा कलर। भगवा कलर हो सकता हुई, हम तो हमारे लगे बन एप्पल। चलिए, बहुत अच्छा लगा रोआ से बात करके, ये जानने के लिए प्रशांत किशोर कितना असर डलियन एनडीए पे, तो रोआ बहुत अच्छा से बताई नहीं है। बहुत बहुत धन्यवाद। जी। आप सबके बता देवे के चाहते नहीं है कि पहले भी एगो वीडियो बाटे जौना में पूरा यहाँ के हिस्ट्री बाटे, हर तरीके से राजनीतिक करियर कैसे शुरुआत भइल और अभी का करता नहीं, तो रोआ जाके चैनल पे पीछे भी देख सकत वीडियो।